थोड़ी मोहब्बत है जेका तुसी बैठ कर सुनने वास्ते सुभान अल्लाह बड़ी मोहब्बत नाल बैठे मैं महफिल कराने वाले और जेड़े आबाद इत्थे बैठे ने मुबारकबाद पेश करता हूं बड़ी प्यारी और पाक महफिल बैठे ने ये मौका कभी कभी मिलता है रोज नहीं मिलता एक कोई गुरु के पास पढ़ लीजिए अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदी रसूलुल्लाह अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बस करो आ गया
ولا يزيد الظالمين إلا خسارا. بسم الله الرحمن الرحيم. سبحان الله سبحان الله. خلاص كده.
بسم الله ولسوف يعطيك ربك فترضى ألم يجدك يتيما وعضها ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك وأما السائل فلا تنهر
وأما بنعمة ربك فحدث الله أكبر الله أكبر ولله الحمد بسم الله الرحمن الرحيم قل هو الله أحد قل هو لم يلد ولم يولد ولم يكن له بسم لم يلد